अमर रहे, अमर रहे। सत्यवती। तो ठीक है। धरती आबा वीर बिरसा मुंडा अमर रहे। अमर रहे, अमर रहे। धरती आबा वीर बिरसा मुंडा जे हमारे लगे शहीद हुई हैं। समय भी आएगा तो अब हमें खाई कर समय भी होएगा, तो सुमन, कृपया मंच पर आ जाओ। बैठ बैठ के बहुत मन उठ। हमारे तीन चीज हमारे जरूरी है। तीन चीज बिना हमें कहीं पे भी हमें सफलता पावे की नहीं पड़ब, जो कि हमारे तन, मन, धन। कहीं पे भी अगर कोई संगठन काम करी तो अगर तन, मन, धन के जरूरी है। तन मन मतलब शरीर, मन हमारा शरीर के मन और धन, ये तीनों चीज अगर हमारे नखे तो हमें आगे जाके बहुत बड़ काम भी करे नहीं पड़ब। वह लेकिन मैं बीच बीच में बहुत प्रकार के मैं योजना बना के रोर मन के मैं बताना, लेकिन रोर मन कितना दूर तक उके विश्वास करे पड़ती, चाहे कितना दूर तक उके ग्रहण करते, वो रोर मन के रूप में डिपेंड करते। जैसे ना हमार ये शरीर यहाँ जब मन आई तो हमें शरीर लेके यहाँ बैठाई और हमार मन भी यहाँ है, उकर साथ में हमें यहाँ आवे के, लेकिन हमारे कुछ खर्चा भी अलग चाहिए। आज प्रोग्राम के लेकिन कुछ खर्चा भी अलग होला कि नहीं? तो ये तीनों चीज हमके जरूरत है। अगर हमारी दुनिया में रहेगा तो तीन चीज हमके दरकार है और तीनों चीज बिना हमें आगे आगे बढ़े के नहीं पड़ा। कहाँ भी जाब तो एखन के तारीख में पैसा कर जरूरी है। कहाँ भी अगर हमें रैली करब, चाहे कोनो भी करब, वहाँ से यहाँ आवे के लिए हमके पैसा कर जरूरी है। आज हमें कष्ट मस्त करके हमें आए जाती, लेकिन बहुत बगरा समस्या आई गलक तो बहुत आदमी मन आवे के, लेकिन हमारे पैसा भी नहीं रही, वहाँ पहुंचे भी नहीं पड़ब। चाहे इसने भी हमारे खान कोर्ट कचहरी के समस्या भी आई, उकर लेकिन केस लड़े के भी हमारे पैसा ना की। मैं ये चीज के रोरमन के भी समझाता हूँ। मैं मयूरभंज में भी, क्योंझर में भी, सब फिर मैं समझाता हूँ कि कम से कम हमें के ध्यान देख पड़ी जो हमें कौन चीज के हमें अपनाती और कौन चीज के नहीं अपनाती। यहाँ से जाकर बदे घरे में खाली हमें व्यस्त रहा तो काम नहीं दी। हमें के छोटे छोटे चीज के काम करे के पड़ी। जब तक छोटे छोटे चीज के हमें नहीं करब तो बड़ चीज के हमें करे के नहीं पड़ब। आज वही चीज के हमके सुधराए का है और वो चीज के अगर हमें नहीं सुधराती तो बहुत बड़ जो दादा का करब। मैं तो हर मयूरभंज जाके मैं बार बार वही चीज के समझाता हूँ कि लंबा समय के सोच में हमें जा, लंबा समय में का दरकार है, उके भी हमके कर कर करके जाएगा, तभी जाके हुई। अगर लंबा समय तक अगर हमें लड़े के लगे हमें अगर सोचा थी तो कल जो जो चीज दरकार है उके हमके कार्य जरूरी है। बार बार वही चीज के हमें कहा थी। आदिवासी मूलवासी एक हो, एक हो, एक हो। आदिवासी मूलवासी एक हो, एक हो, एक हो। आदिवासी मूलवासी एक हो, एक हो, एक हो। आदिवासी एकता जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। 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 हमारा गांव में हमारा राज, हमारा गांव में हमारा राज, हमारा गांव में हमारा राज। धन्यवाद। और एखन हमार चाष जमीन भी घटते जाते। जो 10 एकड़ रहे, एखन 1 एकड़, 2 एकड़ ही गलत। आने वाला दिन में ओकर 1 डिसमिल, 2 डिसमिल हुई ना चाष करे ली जमीन रही, ना हमें जिए परब, ना हमें रहे परब और आने वाला दिन में शायद हमारे जमीन के अधिकार हमें के नहीं मिली। कोई कंपनी के हाथ में चल जी और कंपनी जैसे आगे रहे सिस्टम, उस टाइप के सिस्टम आगे भी आवे कर संभावना है वह। लेकिन एखने से अगर हमें वो अधिकार के, लेकिन अगर हमें नहीं लड़ब तो आगे जाके हमें बिल्कुल हमें और उस समस्या के सामना करे नहीं पड़ब और ये धरती धरती से हमें निराय कर भी इस प्रकार कर परिस्थिति भी आवे कर संभावना है। और लेकिन आइस मैं आगे भी मैं कहत रहा हूँ, एक दिन ऐसा आई जैसन हमें जो जीव जंतु मन ही धरती से लोप पाया जाता, मन के हमें पिंजरा में रखा थी, चिड़ियाखाना में रखा थी। आज आदिवासी मन के स्थिति है, कल के वह आदिवासी मन वह जीव जंतु के लेकिन एक चिड़ियाखाना में रह कर भी इस प्रकार के भी परिस्थिति आवे वाला है। अगर हमें इसने रहा, हमारे भीतर में एकजुट नहीं रही, हमारे भीतर में तू में रही, भेदभाव रही, मैं सब जई नौके के हमें अगर देखा हुआ तो कहाँ हुई? मैं यहाँ काम, मुझे मैं बहुत पढ़ा लिखा, मैं एलएलबी में लॉ कर वकीलती का काम के कोनो काम करे के ना लगे, कुछ काम करना लगे। आज वही चीज की हमके बुझे का है। जहाँ हमार गलती हुआ तो गलती के हमके सुधरे जरूरी है। अगर हमारे भीतर में संपर्क ठीक नहीं रही, हमारे भीतर में हमारे एकता ठीक नहीं रही, तो आगे जाके हमें कोनो करे नहीं पड़ा वह। लेकिन आइज मैं रोरमान के बगरा संदेश देखनी चाहना, आज रोरमान सोमन जाना थी हमार उद्देश्य का है कि सोमन बुझे के पड़ा थी। आज हमारे जगह माटी के बचाए का है, हमारे घर दुरा के बचाए का है, हमारे गांव के बचाए का है, हमारा गांव में हमारा राज कर बात करे का है, हमारा परंपरा संस्कृति के बचाए का है, हमारा भाषा रीति रिवाज के बचाए का है। हमारे सब कुछ धीरे धीरे खत्म होते जाते। आज जन जन परब तिहार रहा है, वो भी धीरे धीरे हमारे दूसरा बटे दूसरा कर परब तिहार बटे डूब जाते। जो हमारा रीति रिवाज रहा है, वो रीति रिवाज भी धीरे धीरे खत्म हो के दूसरा मन के रीति रिवाज के हमें अपना चालू कर दे। हमार भाषा जन रहा है, भाषा खत्म है के दूसरा मन कर भाषा में अपना एक शुरू कर ले, तो हमार परिचय एक दिन हमार पूरा पूरी खत्म हो जी। और ये परिचय कर लगे ना वीर बिरसा मुंडा लड़ाई लड़ रहा है। जाति के परिचय, समाज के परिचय, अपन अधिकार, इस सारा चीज के लेके वो लड़ाई लड़ रहा है। और वो लड़ाई लड़े हमार हाके के और अपन परिचय के बचाए के, हमार हाके के, हमार अधिकार के। और लेकिन हमें के काम करे का है और आगे जाए के हमें का का करे के चाहिए, कैसन काम करब, कैसन मजबूत हो, उकर लगे भी हमके सोचे के पड़ी। आज एक एक कदम में हमारे लेकिन समस्या है और उस समस्या के लगिन हमके रेडी होए का है। हर परिवार में हमके प्रस्तुत होए के पड़ी और तबे जाके हमें आगे जाके बहुत बड़ा काम के हमें हासिल करे के पड़ा। आज हमें देखा थी, मोर घर कर मैं सिपाही मोय है को ये सोच रखे का है, क्योंकि मोर घर में समस्या हुई तो मौके पहले सामना करे के पड़ी। के सामना करे के पड़ी? मौके सामना करे के पड़ी ना सामल के, ना विलियम के, ना टोपन दादा के, ना मौके। मैं पहले सामना नहीं करूं। मैं परिवार के मुखिया के हिसाब से मौके पहले सामना करे के पड़ी, उकर बाद मैं दूसरा के बताऊं। तो मौके सामना करे के लगी मौके पहले मजबूत करे के पड़ी। अगर मैं अपने के मजबूत करे के नहीं पड़ा तो मुँह समस्या के मैं सामना करे के नहीं पारूं। आज मैं एक जन के मैं सामना करे के मारा हिम्मत रखे तो मैं मोर अपन अधिकार के भी मैं बचा के नहीं पारूं। आज हमें देखा थी यहाँ जैसे ना हमारी प्रधान पाली में चाहे बंकिया में वो घर बना था, फिर उन्हें बढ़ा दिया था, हमारे जमीन के ऊपर में बाउंड्री भी कर दिया था। ओके हमें सामना करे नहीं पड़ा था, हमें डरा थी ताकि मोर जगह में मैं डरा था, मैं ओके सामना करे नहीं पड़ा था और दूसरा मन कब्जा करे के लई गए और दूसरा के भरोसा में मैं यहाँ, तो इस में हमें अधिकार हमें पावे के नहीं पड़ब, चाहे हमके अधिकार के हमें बचाए के नहीं पड़ब। आज हमें के हर एक परिवार में परिवार के मुखिया के हिसाब से हमें के एक एक सिपाही बने का है, एक एक लड़ाकू बने का है। जब तक हमें एक एक लड़ाकू नहीं बना तो अपन घर के अधिकार के तो हमें बचा के नहीं पड़ब, तो समाज के अधिकार के कहां बचा के पड़ब? समाज कहां से आवेला? परिवार से। परिवार से शुरू होला और परिवार से शुरू होके पूरा एक समाज बनेला, एक जात बनेला और एक एरिया बनेला, एक गांव बनेला। और वो चीज के हमके समझे के जरूरी है। आज हमें अपन अधिकार के लगिन पहले अपन घर में लड़े के हिम्मत रखे के पड़ी, तब जाके हमें अधिकार के हमें बचाए के पड़ा। और ये काम के अगर हमें घरे घर हमें मजबूत कर दवा थी तो आगे जाके समाज के जन अधिकार के बचाए कर भी हमें एक यूनिटी बन जाए, चाहे एक संगठन बन जाए, एक ताकत बन जाए। लेकिन आज हमें अपन खुद के जमीन के बचाव के लेकिन हमें डरा थी, पट्टा में जमीन है के भी हमें डरा थी, हमें जेल जाए के डरा थी, थाना पुलिस के हमें डरा थी। जब मोर अधिकार है, मोर न्याय, मोर मोर न्यायिक माने मोर ठिन कागज पत्र आए आहे, चाहे मोर ठिन जन कागज है वो सरकारी कागज है, चाहे मोर ठिन जो कागज है वो मोर जमीन के कागज है, वो कागज रहते हुए अगर मैं डराता हूँ तो आगे मैं और कोनो कार्य नहीं पारूँ। और लेकिन आज हमें के हर एक घर में एक एक सिपाही बने का है, तब जाके हमें अपन जगह माटी के बचाए पड़ब और आगे जाके हमें एक एक आदमी के बुझाए कर काम करब, एक एक आदमी के समझाए कर काम करब, ओके एक एक आदमी के हमें बताए कर काम करब, तभी जाके हमें एकजुट होए पड़ब, तभी जाके हमें अपन एकता के आगे बहुत बड़ा हमें शक्तिशाली बनाए पड़ब। नहीं तो इसने हमें आई उसने रहा, जैसा नहीं उसने मरा। और बहुत आदमी मन इसने भी सोचा था, अरे मोर भी जाए वो मनकिर भी जाए, इस प्रकार की भी बात करते, खाली मोर खाली नहीं जाते, सब मन कर जाते, इस प्रकार की भी बात आवत वो। लेकिन आज हमें। जोन ग्राम सभा के जरिए, जिला पेशा ग्राम सभा कोऑर्डिनेशन कमेटी के जरिए आज पूरा उड़ीसा में हमें कम से कम हमें आदिम मन के जागरूक करे पाई और कुछ आदिम मन के हमें एकजुट भी करे पाई। आगे जाके हमें और कर से और बड़ काम करे कर हमें जरूरी है। और एखन हमें ऐसे नहीं, हमें आगे से भी काम करते हुआ थी, लेकिन आज से और भी अधिक काम करे कर हमें सोचा, चाहे हमें यहाँ शपथ लगाओ और गांव गांव में हमें जहां जहां ग्राम सभा हुई, चाहे जहां नहीं हुई है, वहां ग्राम सभा पहुंचा कर काम करे के पड़ी। आज जैसा हमार ये जन ड्राफ्ट बना है, ये ड्राफ्ट ड्राफ्ट कर 2 महीना के बादे इको पूरा कानून में बदल जी। अगर कानून में बदल गला तो है सरपंच कर दादागिरी यहाँ रही। ये जो लिखा है, सरपंच सरपंच कर दादागिरी रही। जैसा एखन सरपंच कर दादागिरी चलत, जमीन अधिग्रहण हुई तो सरपंच के पूछवाए, सरपंच मनमानी के आगे भी करत रहे, एखन भी मनमानी करे और उसने वही जैसन होत रहे। और इकर लगिन हमें के विरोध करे जरूरी है और इकर पूरा पूरा पूरी कर हमारे विरोध करब और भी संगठन में के हमें बुझे के लगिन कोशिश करब। और नहीं तो जैन लेवा, जैन बुझ के अगर रोरे मन चुपचाप रहब तो ये रोरे मन के लगिन खतरा है, रोरे मन के लगिन खतरा है। दो चीज हमारे लगिन खतरा है: पांचवा अनुसूची एरिया के लगिन खतरा है, शेड्यूल एरिया के लगिन खतरा है और हमारे संवैधानिक व्यवस्था के लगिन खतरा है। और ये अधिकार अगर हमें खत्म हो गला, ना रहे बांस ना बजे बांसुरी टाइप के रही जी। हमें ना रहा तब हमार बात रही, हमें हमें नहीं रहा तो हमारी बात रही का? तो है वाला बात है कि आज हमारे अधिकार जो पांचवा अनुसूची का, चाहे हमारे आर्टिकल 244(1) का, चाहे हमारे शेड्यूल एरिया का जो प्रावधान है, वो प्रावधान पूरा पूरी खत्म हो जी। आज रेगुलेशन हमार पांचवा अनुसूची के तहत बनाल जा रहा है, लेकिन आज रेगुलेशन के उलट पुलट करके के और भी के बर्बाद कर कर जो षड्यंत्र करल जाते हैं। एखन इके इके हमें सोचा थी, एखन हमें जमीन के अगर हमें बैंक में हमें बंधा दे देली, हमके पैसा मिल गलक, पैसा मिल गलक, हमें पैसा के हमें का कर ली? छो मन कर पढ़े में लगा देली, चाहे हमें बिल्डिंग बना देली। बिल्डिंग बना देली, हमार जगह तो गेलक, जमीन भी गेलक, बिल्डिंग भी बना देली, उकी हमें बैंक में उके बंधा दे दी। हमें वो लोन के हमें छूटे के परब तब तो। हाँ, हमार जन बंधा दे ही, वो बंधा के बंधा वो जन जे पैसा हमें लान ली, उके छूटब तक तो हमार बंधा जमीन को हमें उके बचाए के परब, चाहे घुराए के परब। ऐसी जन परिस्थिति जन आवत है, वो हमारे लगिन खतरा है के और इके हमें जरूर विरोध करब और इके हमें पूरा पूरी उड़ीसा में हमें इके सर्कुलेट करब और सर्कुलेट करके के हमें जैसा हमें कैसन के हमें काम करब कर लगे में हमें निर्णय लगाब जरूर। और इकर तो हमें जो हमें दिखाते, हमारे विरोधी हमार आहे, जरूर आहे, हमें दिखाते, आगे से भी आहे, खन भी आहे, ओकर लेकिन हमके काम करे के बड़ी जरूरी जरूरी जरूरी। ये सुचन हमें काम धंधा कर हमें कहा थी, आज हमार काम धंधा काले हमें का करत थी? चाष करत थी। जेकर जमीन करके, दलाली करके 500-600 रुपया में बेचा जाता है महीना में, 500-600 रुपया में। और वो चीज के हमके सुधराए के जरूरी है। अगर ये चीज के हमें नहीं सुधराती, आगे जाए के हमारे सब मन के लगिन समस्या है। जब मन दलाली करता है, वो मन भी राहे नहीं पर, चाहे हमें भी राहे नहीं पर, सब मन के लगिन खतरा है। आज जो है लगिन हमें के बुझे के पड़ी। आज हमें के सीना ताइन के आगे आवे के पड़ी, वीर बिरसा मुंडा के लेखन हमें के सामने में आवे के पड़ी और लड़े के लगिन हमें के हिम्मत जुटाए के पड़ी। डराए के नखे, हमार जमीन में, हमार खेत में हमके डराए के नखे, हमें के बचाए कर काम करे के पड़ी। चाहे हमार सिर भी कटाए जाओ, चाहे हमार जान भी चल जाओ, तो हमें वहां से हमें सामना करके लिए हमें आगे खड़ा हो जरूरी है। तभी जाके हमारे जगह माटी के हमें बचाए के पड़ब। आज हमें देखा, जितना भी कानून बनला, वो कानून के सरकार एखान तक ले मान्यता देख में आनाकानी करत है। जैसन कि वो अगर आदिवासी विरोधी अगर कोई कानून निकल गया तो के पेपर मीडिया में पूरा प्रचार करके पूरा सब बड़ी जानकारी दे देता है। जैसा नहीं कानून खान बदला बदले जाते तो पूरा पेपर मीडिया में सब में खान छप जा। और पेशा कानून के रेखान तक ले 27 साल होला, ना पेपर में छापाते, ना कोनो में छापाते, क्योंकि पेशा कानून हमार गांव समाज के बचाए कर कानून रहे, लेकिन 27 साल होला, पेशा कानून के सरकार दबाए के रखे और एखान तक ले हमारे ई कानून के इम्प्लीमेंट करे के लगिन सरकार ठिन हिम्मत नहीं आवते, क्योंकि ये कानून अगर हमारे इम्प्लीमेंट होता, चाहे ये कानून अगर हमारे लागू होता, चाहे कार्यकारी होता, तो हमारी कानून के चलते हमारे गांव माटी के हमें बचाए के पड़ती। लेकिन आज 27 साल होला, ई कानून के सरकार ना पेपर में छापलक, ना कोनो करलक। कुछ भी नहीं करलक। उल्टा ऑफिसर मन हमार जहां भी जबा हुआ कहता है पैसा कानून यहाँ नखे। अगर नखे तो केंद्र सरकार क्यों बनालक? क्यों नोटिफिकेशन करलक 24 दिसंबर 1996 में? क्यों बनाला ही कानून के? क्यों केंद्र सरकार पारित करलक? अगर उड़ीसा भारत देश में नखे, चाहे केंद्र सरकार के अंडर में नखे, तो ई उड़ीसा कहाँ है के जो कि यहाँ के पदाधिकारी मन कहता है पेशा कानून कार्यकारी नखे, पेशा कानून लागू नखे? अरे, पेशा कानून के पढ़ा। पेशा कानून के सेक्शन 5 में कहते, अगर सरकार एक साल के भीतर में अगर इंप्लीमेंट नहीं करलक तो सेंट्रल कानून अपने आप यहाँ इंप्लीमेंट हो जाए। ये भी प्रावधान है। लेकिन आज हमारा आदि मन भी बुझे के नहीं पड़ता है। आज हमारा आदि मन भी उके चिने के नहीं पड़ता है। हमारा आदि मन हुआ विरोध करता है और हमारा आदि मन उके पालन नहीं करता है, जेकर कारण ये समस्या आवत है। आज हमें उकर लेकिन हमें 26 सितंबर के हमें राजधानी में हमें रैली करके हमें राज्यपाल के हमें मेमोरेंडम दिली कि तुरंत ही पेशा कानून कर कार्यकारी करा और उकर लगिन ये उल्टा पुल्टा करके गोटे ड्राफ्ट बनाए दे हैं और इखन छोड़ दे हैं। 10 तारीख के 10/11 की के छोड़ है। 10/11/2023 में इके उल्टा पुल्टा करके पेशा कानून के विरुद्ध में एक ड्राफ्ट बना के उड़ीसा सरकारी को छोड़ दे है और इकर 2 महीना के भीतर में ऑब्जेक्शन और ये अभियोग ऑब्जेक्शन देख के लगनी को एखन टाइम रही है। ओकर भीतरे में हमें जरूर विरोध करब, चाहे ओकर ऑब्जेक्शन जरूर डालब, ताकि हमार पेशा के जो नियम है, पेशा में जो प्रोविजन है, चाहे जो प्रावधान है, वो प्रावधान के खिलाफ में ये ड्राफ्ट के बना के दी है। मैं वह के पढ़ात रहा हूँ एखन तो। लेकिन इकर में पूरा पूरा पूरी हमार ग्राम सभा के टोटल यहाँ कट दे है और पंचायत के फिर से लाइन के वहां बीच में लाना है, जेकर कारण सरपंच जो करत है एखन, वह सरपंच वह लेकिन जमीन के लूट कर काम करी। आज हमके जागरूक है, गांव गांव में जागरूक होके पड़ी। आज जे मन जागरूक नहीं होता, मन के जागरूक होके पड़ी। आज हमें इलेक्शन कर बात करत, इलेक्शन हमार खिलाफ में जाते, आदिवासी मन के जमीन लूट कर काम करत। आज वो चीज के हमके देखे का है और चिन्हे का है। सरपंच के चुन देवाती, बैठा देवाती, वो लाट साहब लगन बैठाते और हमारे विरोध में काम करत। इस प्रकार से काम होते। आज ये इके हमके सुधरा का है। अगर इके हमें नहीं सुधराती, आगे जाके बहुत बड़ा समस्या हुई वह। लेकिन ऐसी बिरसा मुंडा कर जन लड़ाई जन रहा है, बिरसा मुंडा ओहे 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 चीज के को अंग्रेज के विरुद्ध में लड़त रहा है कि जमीन मोर है के, जमीन के मालिक मैं है को। लेकिन आज जमीन के मालिक हमें ना लगी, हमें उधारी में चला थी। आज बीर बिरसा मुंडा है वह लेकिन खुटकाटी अधिकार के लेकिन लड़ना है। आज वो खुटकाटी अधिकार आज भी हमें पावे नहीं पाई। हमारे जमीन के मालिक हक नहीं पाई। आज हमार जमीन बेचे, दूसरा मन लगवाए, हमार आदिवासी कर जमीन दूसरा के नाम में चल जाए। आज जन फिफ्थ शेड्यूल चाहे शेड्यूल एरिया कर जन महत्व है, वो महत्व धीरे धीरे इको खत्म है जाते हैं। और लेकिन आज हमें ये वीर बिरसा मुंडा कर जयंती कर उपलक्ष्य में हमें के आज यहाँ शपथ लेके पड़ी और आगे जाके गांव गांव में निकले के पड़ी, आदि मन के जागरूक करे के पड़ी। जगमा तो ठीक है, नहीं जगमा तो तब भी ठीक है। वो समस्या जो हुई तो सब मन के लगना हुई। आज हमें यह देखा थी, हम आईडी से देखा, चाहे कोलूंगा देखा, चाहे जहां भी देखा, चाहे राउरकेला एरिया में देखा, हमें विस्थापित हो के हमें खत्म हो जाते। हमारे जगह जमीन पूरा पूरा पूरी खत्म हो आते। आज 1 इंच जगह हमारे नखे। आज वही चीज लेकिन हमें आज यहाँ निर्णय लेके पड़ी, हमें के एकता बना के पड़ी, एकजुट होके हमके काम करे के पड़ी। अगर हमें एकजुट हुआ, तभी जाके हमें आगे जाके हमें संघर्ष करे के पड़ा, हमारा अधिकार के हमें बचाए के पड़ा। आज जी बहुत संगठन बना है। आज बिरसा मुंडा का दिवस के हमें पालन करती, लेकिन आज हम अपन दखल में जो जमीन है, वो दखल जमीन के भी हमें बचाए के लेकिन एखन हमारे कैपेसिटी न के, हमारे हमें सक्षम न की। वह लगिन आज हमार अनाबादी हो, चाहे हमार रहती हो, सब जमीन हमारे के हमार मालिकाना है, हक में है। वो जमीन के कैसन हमें बचाब, ओकर लगिन हमके काम करे के पड़ी। आज सब संगठन के हमें संपर्क में रखे का है और एखन हमें और भी संगठन मन से बात करे के पड़ी और इके बड़े रकम से इके हमें विरोध करे का है और ताकि हमार पूरा उड़ीसा में हमारी रेगुलेशन के जन जन बदलाव के काम करता है, वो बदलाव के लगन हमें दबाव कैसन डालब कर लगन भी हमें फिर से हमें बैठ के ओके निर्णय लेके पड़ी। नहीं तो हमें बिल्कुल हमें अपन और जो भी जितना भी बचा है, ओके भी हमें बचाए नहीं पड़ब। तो आज हमें देखा थी वह, लेकिन हमें के एखन एकजुट होए का है और एकता के और मजबूत करे के पड़ी। और ई हमार तो ये जन जिला पेशा ग्राम सभा कोऑर्डिनेशन कमेटी एक संगठन है कि हमें के जागरूक करे के संगठन है के और इकर ये मंच के जरिए हमें कम से कम। आज उड़ीसा में सब मन के हमें जगह पाई रही और एखन आगे जाके और भी बहुत बड़ काम करे के हमें निर्णय लेके जरूरी है। और आपस में जो हमार मतभेद है, वो मतभेद के हमके ठीक है, ठीक करे का है। और आप आपन में जो है, हमें एक दूसरे में अच्छा व्यवहार हमके करे के जरूरी है। एक दूसरे में हमें के व्यवहार के भी मजबूत करे का है। और हमर गलती जो है, तो वो गलती के स्वीकार करे के भी हमें सीखे के चाहिए। अगर मैं गलती करत हूँ, मैं तो गलती के स्वीकार करे के जरूरी है, क्योंकि अगर मैं गलती करत हूँ, गलती के मैं रिपीट करते लगूँ, तो गलती कर सुधार नहीं हुई और मैं दूसरे कर लगिन मैं उदाहरण कैसन बनाऊँ? आज खुद के गलती के भी हमें सुधराई कर जरूरी है, वो भी सीखे का है। आज हमारे इतना हमें हमारे मन में इतना हमारे ढुक जाते, हमें झुके के लगिन भी हमें नहीं चाहती। जहां हमें झुके के लगिन नहीं चाहती, तो हमें वहां दूसरा के का एग्जाम्पल दो, का हमें रास्ता हमें देखा? आज वो चीज के हमके सुधराए के जरूरी है। हमें एक आदमी के एक बार सुधराए के पड़ा, एक बार बुझाए के पड़ा, दुई बार बुझाए के पड़ा, तीन बार समझाए के पड़ा। अगर नहीं बुझी तो का करे के पड़ी? ओके बुझाए के पड़ा, नहीं बुझाए के पड़ा। आदमी से गलती होल कि नहीं? लेकिन सुधराए कर भी हमें के सोचे के चाहिए, तभी जाके होई। अगर हमें नहीं सुधराती, तो गलती गलती रह जाई। अगर मैं गलती करता हूँ, हाँ, मैं गलती लग माफ कर दो, काहे में का असुविधा है? आज वो चीज में हमार हमार बीच में इस प्रकार के मतभेद मन हुआ थे। आज हमें बार बार एक आदमी के अगर हमें समझाए के कोशिश करब, अगर नहीं बुझी तो क्या करब? ओके समझाए के परब, नहीं परब वो। लेकिन आई आज मैं रोरमन के है, मैं काहे के लेकिन मैं चाहता हूँ कि मोर भी गलती होएला, मोर भी गलती हुआ थे। उकर मतलब मैं मोर गलती नहीं हुआ तो वाला बात में ना के सो मन के गलती हुआ थे, लेकिन गलती के सुधरा कर भी हमें के सोचे का है, तभी जाके हम समाज के हमें एकजुट करे के परब, तभी जाके हमें एक मंच में सब के लाने के परब। आज सोमन ठिन बुद्धि विवेक है, मान सम्मान है, आत्मसम्मान है, सब है। सब मन के रख सब के हमके देख के हमके काम करे के, तभी जाके हमें इस संगठन के मजबूत करे के परब। नहीं तो हमार चलो कुछ कारण के चलते हमें मन मटाव है कि हमें निकल गेली, चाहे हमार दूसरा धंधा कर ली, का होई? कुछ हुई? आज वही चीज के मैं रो मन के सब सब मैं बताते आवत हूँ। आज से नहीं, 15-20 साल हो गया, वही चीज के मैं मंच में सुमन दिन में यही चीज के मैं बताते आवत हूँ। लेकिन कितना आदमी बुझे के पड़ता है, कितना आदमी बुझे के नहीं पड़ता है। लेकिन क्या करब? आज देखा थी इस प्रकार के समस्या हुआ। अगर हमें एकजुट नहीं हुआ, हमारा अगर एकता नहीं बनी, तो आगे जाके हमें कोनो कार्य नहीं पड़ा। इस संगठन हमारे सब मन के रह के मोर मोर रह के हमें काहे के नहीं पड़ब? इस संगठन सब कर लगे ना क्या है और यह सब मन अपन मान सम्मान पावे कर हक है। सब मन कर विवेक आहे, सब मन कर विवेक कर जन आँच आवे के टाइप में अगर हमें काम करब, तो हमारे संगे केहू रहा? केहू भी नहीं रहा। आज वही चीज में आज वीर बिरसा मुंडा वही कहत रहे कि हमें अपन अधिकार कर लगिन हमें के एकजुट होके पड़ी और लेकिन लड़ते लड़ते वो 25 साल उम्र में शहीद होला। हमें कहले खाली नहीं हुई, हमके काम करे के पड़ी। कहाँ कहाँ हमार आता है और ये कानून के पास करवा के लगिन, चाहे उमर के बदला के लगिन, पार्लियामेंट में चाहे विधानसभा में के प्रस्ताव दबाता है। वो अपन स्वार्थ के लगिन, अपन राजनीतिक स्वार्थ के लगिन। आज इस प्रकार के हमें बुझे का है कि आज राजनीतिक अधिकार मतलब का हमें जन वोट दवाती हर एक 5 साल में, हर एक 5 साल में जो हमें वोट दवाती, वो वोट देकर अधिकार के भी हमके चिन्हे का है। आज चिन्हे का है। 2024 में इलेक्शन आए, आज हाड़ी दारू पी के हमें जो वोट दवाती, गोश भात खाए के, भूजी भात खाए के हमें जन वोट दवाती, वो वोट देख के हमें विरोध करे जरूरी है। और इकने से के हमें के आगे जाके के हमें के आगे गांव गांव तक ये संदेश के पहुंचाए का है और उके हमके विरोध करे का है कि जहां हाड़ी दारू में बेचाता है, उमन के हमके विरोध करे जरूरी है। आज हमारे आदिवासी मन के हाड़ी दारू पिया के वोट दिवाता है और ये सरासर हमारे समाज के विरोधी के और ये विरोधी हमारे खिलाफ में काम कर पाए। जैसा मैं उदाहरण में बताना कि आज जो आदमी इलेक्शन में 10 लाख रुपए खर्चा करलक, तो कल के अगर सीट में बैठी, तो हमारे बिल्कुल काम नहीं करी, हमारे विरोध के काम करी, कंपनी के काम करी, जहां से पैसा लेने उमन के जमीन देख कर काम करी। और वही चीज हुआ थे, आज हमें देखा थे, वही चीज हुआ थे। आज भी अगर हमें नहीं सुधराती, आज भी अगर हमें नहीं सुधराती, तो आगे जाके हमारे लगे कोई प्रकार के यहाँ धरती में जगह नहीं रही। आज हमें देखा थी, सब जगह में हमें जहां जहां भी बुलाती, चाहे जहां जहां भी हमें दिखाती, इलेक्शन के समय में देखवा। उमन भोजी भात के डिमांड करत है, कहाँ टेंट के सामान के डिमांड करत है, कहाँ ढकनी ढकान के डिमांड करत है, कहाँ कपड़ा लत्ता के डिमांड करत है, कहाँ और कहाँ कहाँ का करत है। आज रोरे मन के मैं बता दमू, हमार कुइड़ा एरिया में शुरू हो गलक पैसा देख, नाम लिख लिख के पैसा दबाता है और हमार आदमी मन के शपथ दिलवाता है कि हमें यह पार्टी के पैसा मैंने वोट दवा, यह पार्टी हमें के पैसा दवाते और यह पार्टी के हमें वोट दवा कह की भी प्रतिश्रुति लगाता है हमारे समाज के आदमी मन। और इस प्रकार के अगर आई तो हमारे समाज के खत्म करे, लेकिन हमें खुद है कि और ये वाला इस परिस्थिति आगे बढ़ते जाते और इस हो के हमारे समाज को धीरे इस प्रकार से हमें जो सोचा थी, वो शायद मोर मोर मतों में चाहे मोर विचार में वो गलत है कि अरे जमीन हम तो बेचा, दूसरा मन ले जाए। हमें तो जितना पैसा है, पैसा के भी हमें संभाला के नहीं चाहिए, नहीं बैंक में हमें पैसा के रखे भी नहीं चाहिए। नहीं कल के हमारे जमीन बेचे, हमारे ठिन पैसा हुई, वो पैसा के भी हमें रखे भी नहीं जाना। आज हमें देखा थी, थोड़े बहुत पैसा पाए गेली तो पैसा के खत्म करे के लिए हमें के समय नहीं लगा था। तो हमें आज सोचा थी, जैसे यहाँ लिखा है, मैं रोरमन के मैं बता दो हूँ, कल कर जन उड़िया प्रेस नोट में लिखा है, हमार सुविधा हुई चाहे हमारा हमारा आदिमन उपकृत हो पाए। जन हमें कहा थी, वो बिल्कुल हो नहीं पारे, चाहे हो कर चांस नखे, क्योंकि खाली हमें जमीन लुटा, हमें हमारा जमीन लुटा हुआ और हमारे जमीन लुटवाए और वो दूसरा जैत मन यहाँ आबाए, बैठवाए और हमारे एरिया के संख्या घटी और वो जो कानून जो हमारा है, शेड्यूल एरिया कर मान्यता धीरे धीरे खत्म हो जाए। ये सिर्फ एंड सिर्फ शेड्यूल एरिया कर मान्यता कर षड्यंत्र है के और कुछ भी ना लगे। और वो षड्यंत्र अगर एखन आगे अगर अगर इको बढ़ते जाए तो निश्चित रूप से हमारे एरिया में हमार संख्या घट जाए, फिफ्थ शेड्यूल एरिया घट जाए, हमार संख्या घट जाए और हमें अपन जगह माटी के लगिन हमें लड़े भी नहीं परब, चाहे हमारे एकता भी और बनाए के नहीं परब। ऐसे हमके इस चीज के हमके आगे जाके राजनीतिक वे में उमन के जवाब देख जरूरी है। आज अगर इस प्रकार के परिस्थिति अगर आवत है, अगर पढ़ा लिखा है, हमारे समाज में नखाए, उमन नौकरी चाकरी कर लाए, अपन छुआ पुता लेके अपन अच्छा ऐसो आराम जिंदगी जीता बिताता है। लेकिन आज हमें के इस समाज के हमें अगर बचाए का है तो हमें शुभ मन के गांव गांव में जागरूकता के बढ़ाए का है, जागरूकता मनोभाव के हमें के उज्जीवित करे का है, तबे जाके हमें आगे जाके बहुत बड़े जो दुर्बलता है, वो दुर्बलता के हम के हटाए का है। आज इस संगठन में बहुत आदमी सिखला है, कुछ सिखला तो निकल गया है और अपन स्वार्थ के लगिन अपन बाहर में दलाली करे चालू कर लाए। इस प्रकार से हमें अगर करब, जिसन वीर बिरसा मुंडा के समय में दलाली के कारण वीर बिरसा मुंडा के धरुआ दिलाए, उसने एखन भी हमारे समाज में दलाल के संख्या भरल है और वो दलाल मन आज हमार जगह माटी के बेचे के काम करता है और वो दलाल मन हमार समाज के विरोधी में काम करता है, हमार अधिकार के विरोधी में काम करता है। आज वो दलाल मन के कारण, आज जो मन जगह माटी बेचे के नहीं पारे के कारण सरकार के प्रस्ताव दे के हमारे कानून के भी बदलाव कर काम करता है। और इस प्रकार से अगर हमें इस प्रकार से अगर हमें करब समाज में तो ई समाज ना रही, ना आगे जाके हमें रहे। ई दुनिया में, ई धरती में हमें रही परब। आगे भी मैं बहुत बार मैं रोर मन के मैं बताए बताए चुकी हूँ, चाहे मैं बताए के लेकिन मैं कोशिश कर रहा हूँ, एखन भी रोर मन के मैं बताए के लेकिन कोशिश करत हूँ कि हमारे समाज में जो कमियां है, जो दुर्बलता है, उके हटाए के पड़ी और हमें जो गलती करत थी, वो गलती के हमें के सुधराए कर जरूरी है। आज आपस में लड़त थी, आपस में भाई भाई में लड़त थी, भाई भाई में जगह जमीन के कारण हमें लड़ाती। आज हमें देखा थी, जगह जगह में हमें और गांव गांव में हमें लड़ाती और वो लड़े में का करते, हमर हमरे नुकसान होते। आज जो हमें सुविधा पावे के चाहिए, वो सुविधा भी हमें पावे के नहीं पड़ाती। आज हमें देखो, बहुत जगह में ऐसा एखन सरकारी सुविधा भी आवाते, उस सरकारी सुविधा भी हमें पावे के नहीं पड़ाती। उकर मतलब हमें बीच हमारे बीच में है, हमार जो एकता नखे, चाहे हमारे बीच में जो मतभेद है, वो मतभेद के कारण हमें उस सुविधावान भी पावे के नहीं पड़ाती। आज हमें वही चीज के हमें दोहराए के चाहिला। आज जन अधिकार के हमें जब बात करती, अधिकार का है, क्योंकि हमके जाने का है अधिकार कहाँ से आवेला, अधिकार का चीज है के उके हमके जाने की जरूरी है। आज आदिवासी समाज अधिकार कहा कोनो बुझेल नहीं, चाहे अधिकार का है के उके भी उके पता नखे, चाहे उकर अर्थ के उके मालूम नखे। आज उके बुझे के पड़ी चाहे अधिकार का है के। जैसे मैं वो दिन बताता रहा, मैं जमुना नखे में भी, आज मैं वो चीज के मैं दोहराता हूँ कि हमारा अधिकार जो कि संवैधानिक अधिकार है। चाहे राजनीतिक अधिकार है, चाहे हमारे मानविक अधिकार है, चाहे हमें सामाजिक अधिकार है, ये सब अधिकार के अगर हमें सोचा तो एखान तक वो अधिकार हमें पावे के नहीं पैरी। आज शिक्षागत अधिकार जो हमें कहते, वो शिक्षागत अधिकार भी हमें नहीं पाए। आज सरकार के बहुत योजना है, बहुत हमारा लगिन बहुत बढ़िया बढ़िया स्कूल बनाल जाए, लेकिन वहाँ पढ़ाई के क्वालिटी ना खे। अच्छा पढ़ाई हो के नहीं पड़ते, चाहे मन अच्छा पढ़े के नहीं पड़ता है। कहीं ना कहीं हमारे पढ़े में भी कमजोर है, चाहे हमें पढ़े में आगे मजबूत रखी, चाहे हमारा पढ़े में हमारा उन्नति न खे, चाहे हमारा विकास न खे, इस प्रकार के हमें दिखाती। तो आज हमें देखे चाह, चाहे जाने के चाह, जो हमारे कॉन्स्टिट्यूशनल, जो संवैधानिक अधिकार जो है, उस संवैधानिक अधिकार भी खत्म होकर डहर में आए जाए। और वो चीज़ के अगर हमें देखा तो जैसे हमारे खान हमें सोचा थी जे हमारे जमीन और आदिवासी मन लेगवा हले हमारा बहुत पैसा हुई। हमारे बहुत मन के एकजुट करके इस जमीन के जन जो लूट रहा है, जमीन के जन कंपनी मन कर जन हमारे ऊपर में अत्याचार रहा है, उकर विरोध में जो लड़ना है, वही चीज के खान भी हमें देखा थी और हमें सामना करा थी। आज हमें देखा थी, हमार जगह जमीन मन के जैसन ढंग से हमें के जबरदस्ती हमारे से लूट के ले जाता है, उस जमीन मन के हमें कैसन बचाब और हमार अधिकार में अपन मालिकाना के कैसन रखब, उकर ऊपर में एखन भी हमार बहुत बड़ समस्या है वह। लेकिन आज ही वीर बिरसा मुंडा के जन्म दिन के उपलक्ष्य में हमें के आज हमके सीखे का है और एकजुट होए का है और वो लड़ाई के हमें के जगाए का है और हमारे जगह माटी के बचाए का है। आज खाली जन्म दिवस के पालन कर दिले हमार अधिकार हमें के नहीं मिली, चाहे हमार मकसद पूरा नहीं हुई। आज भी हमें आर्थिक रूप से कमजोर रही, हमार बीच में हमार शिक्षा के रूप से भी हमें कमजोर रही, आज भी हमारे समाज में सामाजिक रूप से भी हमें कमजोर रही। आज हमें देखा थी, राजनीति जो ढंग से हमारे समाज के बर्बाद करके रख दे है, राजनीति जौन हिसाब से हमें के लूटा थे और उके आज भी हमें बहुत समस्या कर घेरा में आई। उस समस्या कैसन समाधान हुई, उकर ऊपर में हमें के सबके ध्यान आकर्षण करे का है। आज हमें देखा थी, जैसन हमार भारत के संविधान बने के बावजूद भी आज हमें अपन अधिकार के पावे के नहीं पाई रही। जैसन हमार छठवा अनुसूची का, चाहे पांचवा अनुसूची का, हमार संविधान के एक विशेष अंश है के फिर भी वो विशेष अंश एखन तक ले इतना साल होए के बावजूद भी ई कानून के फायदा हमें लगे कि नहीं पाई रही। आज जमीन के सुरक्षा के बात करल जाते हैं, लेकिन हमार दूसरे ओर हमार जमीन के लूटे कर काम करल जाते। आज आदिवासी बनकर जमीन गैर आदिवासी बनकर नाम से हस्तांतर करे कर नियम नहीं रहे, लेकिन दुर्भाग्य कहा, चाहे हमार किस्मत खराब, चाहे हमार समस्या के और बढ़ा लगिन, एखन फिर से गेला कैल हमार सरकार में बहुत बड़ ई जन कैबिनेट मंजूरी दे दे हैं, जे कि एखन हमें हमार जगह माटी के शायद हमें और बचाए के नहीं पड़ा। एखन जो सरकार के कैबिनेट में जो मंजूरी लाभ के जो है कि आदिवासी मन के जमीन गैर आदिवासी मन भी किने के परबाए, ई कैबिनेट मंजूरी पास हुई जाए। आज हमें के वो वीर बिरसा मुंडा के समय के लड़ाई से भी और अधिक भयंकर लड़ाई कर जरूरत है एखन, नहीं तो हमार जगह माटी के हमें बचा के नहीं पड़ा। फैक्ट्री के नाम से हमार जगह, खदान के नाम से हमार जगह आज हमें देखा थी, जितना विस्थापित हुई उकर से और अधिक संख्या में विस्थापित होकर संभावना है। आज भी अगर हमें जागरूक नहीं हुआ थी, आज भी अगर हमें सचेतन नहीं हुआ थी, तो हमें आगे जाके इस धरती में शायद हमें रहे नहीं पड़ा। इस प्रकार के सिचुएशन आवते, चाहे इस प्रकार के परिस्थिति आवते। आज रोरा मन के मैं इस चीज़ के मैं बताए पहले में ये अच्छा चाहे गुरुत्व ये महसूस करता हूँ कि आज हमें के ये जन हमार रेगुलेशन जो कानून है, वो रेगुलेशन के बदलाव करे खन ये जन मंजूरी हुई जाए और इके अगर एखन इगो अगर नोटिफिकेशन हो जाए, हो जाई, चाहे इगो हमार कानून में पारित हो गलक, तो हमार लगे बहुत बड़ समस्या हुई। इसलिए तो हमें जगह के हमें बचा के नहीं पड़ा थी। जब ये कानून रहे, हमार जमीन गैर आदिवासी के नाम में ट्रांसफर नहीं हुई, चाहे हस्तांतर नहीं हुई कर प्रोविजन रहे, फिर भी तो हमार जमीन बहुत कुछ चल जाए। और एखन अगर इगो खुला हो गलक तो हमार जमीन बहुत भारी संख्या में दूसरा मन के नाम में चल जाए और धीरे धीरे हमारे शेड्यूल एरिया कर। ये जो नियम है के वो नियम धीरे धीरे खत्म हो जाए। जैसे हमें शेड्यूल एरिया कहा थी, शेड्यूल एरिया कर नियम कहा थी, वो शेड्यूल एरिया कर नियम भी संग संग इस कर ई कानून कर चलते शायद हमार पूरा पूरी खत्म हो जाए। इस प्रकार कर माने सूचना हमें के लगत है। तो आज हमें के उकर में बगरा हमें के ये नहीं हुई कि हमें कर ऊपर में निर्णय लेने की जरूरी है। और हमें जबकि गेला सितंबर 26 तारीख हमें मेमोरेंडम दे रही है हमारे गवर्नर के कि कानून के जन प्रस्ताव है, कानून के विरोध करल जाए और उके वो कानून के जन उके बदलाव के जन प्रस्ताव है, उके रद्द करल जाए कि हमें मेमोरेंडम दे रही थी। हमारे ये 26 सितंबर में हमें जब भुवनेश्वर में रैली कर रही, ऊपर हमें मेमोरेंडम दे रही, लेकिन हमारे मेमोरेंडम जन गवर्नर के हमें दिली, गवर्नर तुरंत उके बदलाए दिलाए और नया गवर्नर के लाइन के बैठा दे। तो इस प्रकार से जन चलाते खान हमें जाने के परत ही हमार हमार लगिन बहुत भारी संख्या, बहुत भारी समय समस्या आते हैं और उस समस्या के लगिन हमें आज हमें निर्णय लेने की जरूरी है। आगे जाके हमें के गांव गांव में सब मन के जागरूक करे के जरूरत है। अगर हमें जागरूक नहीं करती, चाहे एकजुट नहीं करती, हमारे ई कानून के चलते हमार बहुत जमीन दूसरा मन के नाम में हस्तांतर हो जाए और धीरे धीरे हमार इस शेड्यूल एरिया कर हमार संख्या भी घट जाए, हमार पॉपुलेशन घट जाए। पॉपुलेशन घटे के कारण हमार पूरा पूरे हमार ई एरिया में जो कानून जन जन इम्प्लीमेंट है, चाहे कार्यकारी है, वो कानून भी पूरा खत्म हो जाए। तो आज हमें बगरा हमें यहाँ चर्चा करे करे जरूर भी दरकार नखे, हमें के काम करे कर जरूरी है। और हमार भीतर में जन कचरा है, मन में जो दुर्बलता है, उके हमके पूरा पूरी हटाए का है और एकता कर मनोभाव में हमें के सबके आवे के पड़ी और हमें के ऐसे निर्णय लेके पड़ी, ऐसे हमें के यहाँ शपथ लेके पड़ी और शपथ लेके, प्रतिश्रुति लेके आज से हमें के काम करे, लेकिन हमें आगे जोर शोर हमें कदम उठाए के जरूरी है, ताकि हमार जगह माटी हमार जो मालिकाना में है, वो मालिकाना जन हक है, वो मालिकाना हक है के हमें बचाए के पड़ब। उकर लगिन काम करे के पड़ी। हमें बहुत मीटिंग करती, बहुत रैली करती, खाली मीटिंग कर ले, रैली कर ले खाली नहीं हुई, उकर साथ साथ में हमें के काम करे के जरूरी है। आज हमारे संगठन में हमारे कुछ कुछ कारण के लगिन मतभेद हुआ थे और वो मतभेद के भी हमें ठीक करे के नहीं पड़ती और मन मटा हो के हमें अपन ये जन ये संगठन के उद्देश्य के हमें बुझे के नहीं पड़ती। आज हमारे कमेटी से बहुत लीडर मन हिने हुने होई के अपन गलाए, जो कि अपन व्यक्तिगत स्वार्थ के लगिन आज कमेटी के स्वार्थ के लगिन नहीं आवता है और कमेटी के स्वार्थ के लगिन काम नहीं करता है, जेकर कारण हमें धीरे धीरे हमें आपस में लड़ती और अपन में मतभेद रह के हमें अपन एकता के भी हमें खत्म करती। और इस प्रकार के परिस्थिति में अगर हमें काम करब तो आगे जाके बहुत बड़ काम जो हमें हासिल करे का है, उस चीज का हमें हासिल करे के नहीं पड़ब वह। लेकिन आज हमें के एकजुट हो का है, जैसे हमारे बाबा साहब आम्बेडकर कहत रहे कि शिक्षित हुआ आज हमारे समाज।